जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहान, आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी की सुपरस्टार अदाकारा अक्षरा सिंह के बहुत चर्चित फिल्म लव मैरिज के दूसरा का पोस्टर आउट हो चुकल बा, जिसे कि भैया आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी की अक्षरा सिंह और अमरीश सिंह एक साथ दिखाई दे रहा लोग। आप लोग बता दी भैया कि एगो लव स्टोरी फिल्म बिया जो फिल्म के नाम बा लव मैरिज, और ये फिल्म में आप लोग के पहली बार अमरीश सिंह और अक्षरा सिंह के जोड़ी देखे के मिली और एक तरफ से पारिवारिक फिल्म बिया, मिला जुला के बहुत सी बेहतरीन फिल्म बिया जो फिल्म के दूसरा का पोस्टर महाशिवरात्रि के शुभ अवसर पर रिलीज कर दिया गया बा, जिसे कि आप लोग देख रहे बानी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से। आप लोग बता दी कि फिल्म लव मैरिज की टीम से ही मालूम चल बा कि बहुत जल्द आप लोग के बीच में रिलीज डेट भी बता दिया कि कब ये फिल्म के रिलीज कर ली। अब बहुत जल्द फिल्म के ट्रेलर भी आप लोग के देखे के मिली, काहे कि एकर फर्स्ट लुक और सेकेंड लुक वायरल हो चुकल बा। बहुत जल्द फिल्म के ट्रेलर आप लोग के बीच में रिलीज कर दिया जाए। आप लोग बता दी कि फिल्म के निर्देशक बारे विष्णु जी और ये फिल्म के प्रोड्यूसर बारे राम कोमल राम जी और नारायण गुप्ता जी। ये फिल्म में संगीत दिले बारे धनंजय मिश्रा जी और गीत दिले बारे प्यारे लाल यादव कवि और आजाद सिंह जी। तो भैया बहुत सी बेहतरीन फिल्म भी है जेकर सेकेंड लुक आप लोग के बीच में बा। तो आप लोग सेकेंड लुक कैसे लागल अपन राय बताइए और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, ज्यादा से ज्यादा शेयर करिए और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो मिला तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।